डोकरी सही चूरी ल कुचर दिही का रे? हाँ, तो सेंद्र कुमार साहू जी यूट्यूब चैनल वाले, साहू क्रिएशन, बालोद, धुंधली, मालीघोरी, भैया जी एकर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, ज्यादा से ज्यादा शेयर करहू। अब डोकरी डहर ले पूरा छुट्टी, का जिक्र हो जात हंव मरहूं। अई कहाँ जात हव ससुर मन हो? मरे बर जात हंव हो। मैं देखत हंव या, ये किरहा हा मरे जावत हे, न ओ साफी धरे तेमा सुवारत हे, न ओ रस्सी धरे दई। ते कतका मरे जात हस ना, रा, मैं देखा तो रस्सी। पीछे देखो, पीछे। धरो ला। अउ सुन, आज नहीं त एक ठन पीपर रुख देखेस नहीं, ओ जग रोड में, ओ पीपर रुख के ए पार झन मरबे, ओ पार मरबे। कहते ए पार मरबे ना, ते गांव में अगर बदबू मिल सकी किरहा। आवाज त गांव मड़ई भरा रहिसे, उहां ला तोर बेटा ह रसगुल्ला, कुरिया कुरिया के गुत्तुर गुत्तुर खाबो किरहा। तोर ददा लाल लाल के तुंहर बहू मन अइसने करत होही ददा हो। देख ले, मोला मरे बर डोरी देवत हे। गवाही दुहू त बताओ। एला भी पुलिस वाला दिन फंसवा देथंव। कहाँ थाना में जाबे? बालोद के में जाबे? कहाँ के में जाबे? ये एरिया में जतका थाना हे ना, वो मोर मुठ में आ जा रहा। अउ सुन, मरे जाथस ना, तो तोर मुख ले घर में झन देखाबे, तो लाश आना चाहिए। सुनत हस या काकी? आखिरी नहवन के दिन आबे, अपन तैयार होके आबे, अदर का चढ़ झन आबे, वो एक एक परिवार के मन आही। अपन कोट कोट ले खा लेबे, 15 ठन लाड़ू, 15 ठन बरा, मैं गिन के जोरहूं तो लेगे बा। अभी मरे से नहीं, नेवता घलो देवा गे। अब मोर जीना बेकार हे। का जिक्र हो? नेवता देवा गे त का जिक्र हो? इही में फांसी लगा लेथंव। ये बब्बा। कोन हे रे? कोन हे रे? ये बब्बा। कोन हे बे? उही बड़े जान बिच्छी बा। हाय, ये दाई, ले दे, ले दे बाचे बेटा, बता देते बन गे रे, अभी बिच्छी ल धर डरे रहे रे। साले ते मरइया बे बिच्छी ल डरा के भागत हस ते हे। मोर घर के मन निभाय, निभाय, साले गांव के मन घलो कोनो निभाय। अरे, सीटी मारे ते कहीं हो बेटा, अब मैं करेंट ला धर दंव का रे? धर, धर, जल्दी सिराबे। या, करेंट ला धर देंव तब हो नी मरे रे। आवा मैं धराए बर। मैं याद राम में जिंदगी भर नहीं मरहूं का रे। हाँ, ते अमर खा खा के नहीं मरे। तब हो फांसी रोक देखो बेटा, मर जाहूं त मर जाहूं रे। लगाओ ना सर, क्या नाम है आपका? कोन हे रे साले ह? चश्मा लगे हे तोला नहीं दिखत हे बे? लगाओ ना सर, क्या नाम है आपका? लगाओ ना सर, क्या नाम है आपका? भाई तो क्या साले हो? ये सियान हा, ये कना तो। हाँ, आ बेटा, कइसे रोथे तेला बताबे। पापा जानते। काकर पापा जानथे रे? पापा जानते। भेज तोर पापा ला। पीछे देखो, पीछे। कहाँ साले पीछे में कोनो नहीं दिखे रे? ये भगवान, क्या जुल्म है। मैं काकरो बात नहीं माना। लगाओ ना सर, क्या नाम है आपका? आन कसबे, अरे। मैं काकरो तीर कसवाओं नहीं बेटा, ये गठान पार हूँ तहन खुदे धीरे धीरे जी छूट जाही। ऐसा कोदू आदमी है यार। कोने गारी देते रहे? ऐसा कोदू आदमी है यार। चुप बे! ये डोरी घलो नहीं पूरा साले। सांप ही ल, सांप ही ल पुरो देथंव। मुखा देखो, देख लव दादा, अइसे मोला कोई नहीं देखे। एक, दो। ये दाई, जादा कसा गे साले। अब ठीक हे, अब धीरे धीरे छूटही। याद राम। काय भैया? हमर दादा ल देखेस का गा? हाँ, डोकरा आय रहिस गा। हाँ। तुमन ला दोनों कोई ल अब्बड़ झगरा करे कहत रहिस भैया। अरे भई गा भैया, दू दी बात हो हन, घर ले निकले हो हा। त ते सियान आदमी ल काबर दू बात अउ चार बात कबे जी? ओ भारी बुड़ुर बुड़ुर लगथे घर में गा। जब तक सियान मन बुड़ुर भैया नहीं करही, चिल्लाही नहीं, घर के काम नहीं होय भैया। ओ बेचारा आय रहिस, बैठे रहिस हे। हाँ। चाय पीसे, कइसे उदास दिखथस बबा, अइसे कहेंव त बताइस गा। ऐसा कोदू आदमी है। का दुख ला गोठियाहूं गा, मोर बेटा बहू मन मोला नी भावत रे। हाँ। तेकर ले जात हंव कोनो जग फांसी लगा के मरहूं कइसे। तो का मैं तें नी समझा सके ओला गा? अब्बड़ समझा डरेंव गा, ओकर डोरी ल घलो नंगा डरेंव, लेकिन डोकरा नहीं रे। हाँ। आज मरहूं तभे काम बनही अइसे कहिस। त कनी ढंग की सोही। अब ओला वह तरिया डहर जात देखेंव भैया। ले भला, डोरी धर के तरिया डहर गे कहाथे। दादा गो! आवाज का बेटा? दादा गो! कोन जन जजरन जे ह रेंगत गे होही। दादा गो! दादा गो! दादा गो! दादा गो कथे दादा। दादा कथे दादा। तैं जइसने कबे तइसने तोर बात ल मानहूं दादा। अरे मैं तो जियत हंव बेटा। दादा। जियत हंव रे। तैं जइसने कबे तइसने तोर बात ल मानहूं दादा। नहीं, अइसन काम मत कर दादा। मोर बात मानबे? हाँ। मोर एके ठन बात हे बेटा। हाँ। मोर बड़े बहू कोनो मेर होही, मोर घर में ले। ठीक हे दादा, मैं अभी जात हंव दादा। अभीचे जा बेटा। हाँ। हाँ। बने अक्कल बताय रहे रे यादराम। चल न घर डहन जावन, नहीं डोकरी चूरी ल कुचर डरही। डोकरी, ये बेटा पुरानी, मेरा बॉयफ्रेंड आ गया क्या रे? आई आगे डोकरा। डोकरी। काय वो? देखा तोर हाथ ला। नहीं कुचरे हों डोकरा, कइसे कुचर दूं वो? येला धर। येला कोन देरी डोकरा? वो भैंसी हा। डोकरी। काय वो? डोरी दिशा की आंखें दिस। ये दाई। आज के बाद ये घर में मत आबे अजरहा। फांसी अरो लेबे किहिस। तोला वइसे किहिस डोकरा। तन तीन, तन तीन घुसन चल दे तरिया पार। हाँ। अउ रुख में ले ले फांसी। हाँ। एक कन जी छूटे बर बाचे रहिस डोकरी। हाँ। तइसने हम लइका पहुंच गे। बेटा आगे डोकरा। अब्बड़ खांसी धरे का डोकरा। कहाँ करके डोकरी? अरो डरे फांसी। हाँ। लइका देखी तहाँ रोए के मारे रोहन बहन होगे। अब्बड़ रोए डोकरा। मैं त कथंव भगवान लइका मोर अब्बड़ रोवत हे। हाँ। तेकर ले भई के आज नी मरंव आन दिन मरहूं के। बने के डोकरा, बने के। बेटा ला बर किसे। भेजे हो। भेजे। आही जा, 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 जा। दादा गा। हाँ बेटा। ओ इहर गे हे ना, हाँ। ओकर बहुत जोर से तबीयत खराब रहिस हे। हाँ। ओकर बाबूजी हॉस्पिटल ले गे रहिस हे, अब मैं आज आवत हंव कहे हे। अजय नानी। लाही, लाही। बने करे बेटा, बने करे डोकरी। काय वो? लइका जब ले घर ले निकले तब ले तबीयत के बीमार हे। ये दाई। हॉस्पिटल में भर्ती। भर्ती डोकरा। ओकर दादा छुट्टी करा के आज लानही। नानू की से। लइका बताइस। हाँ, ले चल, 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 वो चला। सदियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति के पूजा, सदियों की जंगल के शोभा कोकिला, सरवर शोभा, सभा के शोभा पंडित, तब कुल के शोभा। खुश रह बेटी, खुश रह पारो, दूधे माँ पूते पलो बेटी। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह पारो, खुशी रह बेटी। ये पारो। काय बाबूजी? कइसे एके झन आवत हस, तोर बाबूजी अमराय नइ आवत हे? आवत हे बाबूजी। हाँ। बीच में ओकर संगवारी मन मिलिस हे, तहन उही कर रुके, चल बेटी अघवा में आवत हों किहिस। हाँ, देखे, एकरे सेती समधिन में गारी देथंव साले ला। हैं? लइका के स्थिति ल देख ले, उही ल घर में लान के छोड़ देतिस, त काकरो घर जाके बइठे रहतिस। रात कहाँ हे साले, पहिली में खोज के लाना। ये साइकिल में चढ़ चढ़ कोन हे रे? काकर भैंसा हे रे? कोन हे भैंसा ल मुंह धरहा ढीली ते, कोन हे रे? हाँ, अभी मोर जी छूट गे रिहिस साले। ये समधी के नाम लेके साले सब। ए समधी। या, समधी। ते कहाँ बिना के तुझे झपावत हा? मैं हा तोला खोजत खोजत आवत हों। भैंसा ल कोन बिहनिया ढील दे, भैंसा म झपा के। कोनो भैंसा नहीं ढीले गा, ये भैंसा ऊपर झपा। अरे, हो समधी। कोन भाई ते जानबे ओला? अब तहूँ भैंसा से कोई कम नहीं दिखा था। भारी सम्मान करा था। साले मनमाड़े हलात हे। कहाँ ज्यादा हला हों जी? समधी महाराज। ओए। अउ सब बने बने? हाँ। हमू मन सब बने बने। समधी महाराज, ओए। जब ले पारो बेटी तब ले ओकर तबियत खराब हे। आहा। गिस तब ले। हाँ, डॉक्टर कर लेगे चेक करवाए ना, हाँ। तो डॉक्टर कथे एकर तबियत खराब हे ते, हाँ। 3 माह के बच्चा पलत हे गोख में कथे। अरे राम रे। हाँ, हाँ। अउ वइसे तइसे ओकर सेवा जतन करा लगभग 6 महीना अउ बीत गे समधी। वो तो ओसने में 6 अउ 3, 8 महीना हो गया। इही ल कहे जी साठ भूत नास कहिके। कइसे जी? अरे 6 3 9 होथे जी। अरे 6 अउ 3 9 होगे ना? त? समधी महाराज। ओए। लइका के दिन बादर आगे ओसने में तो। बिल्कुल ओकर समय नाजुक आगे समधी। हाँ, हाँ। मैं कहत हंव पारो बेटी के देख रेख सेवा जतन ला बने करबे। कइसे गोठियाथस समधी, आज 12-13 साल होगे ओकरे बर तरसत हंव। हाँ। अरे ओकर सेवा नइ करहूं त काकर करहूं गा? उही ला त कहत हंव गा। ले मैं जात हंव। वाह। कइसे आथस तहन खाली जात हंव, जात हंव। अरे दुख सुख ला गोठिया ले, सुते रहेस का जी? हव। अरे नींद पर गे, कइसे करबे रोज के उस निंदा में। ए डोकरी। अई काय वो? तोर कान फूट गे हे? खुल गे हे। समधी आहे, पानी लान। ये दाई हमर समधी वो। कति डहर ले बुढ़ाथस तेहा कथस? हमर उम्मर डहर ले। अरे समधी ल पानी देबे त ओइसने पानी देथे? अब कइसे देथे? अरे तोर फइरका ला रे, भाग ना रे। अइसे, चल पलागी कर। मैं ढाके छौं काहत रेहेंव, कतका देर के उघार के। डोकरा, ई डाहन हवय वो। ओती कहाँ झपाय जा? कति कोती, कति कोती? साहेब, समधी कतका बेर के अधवार में चल दे हे, अबे डहन साहेब, साहेब। डोकरा, ओए। ते नी बचास का दिन पकतीच ला टोर गे हो। ओसने गलती करथस। डोकरा त पहिली नी बताते वो। वाह, त तोला मैं तीन घाव आँखी मारे हंव। हाँ, आँखी मारे तेन ह दिखही, घूम घूम ले तोप ले हस। कतका आँखी मारे या ते आप मार। अब भाई तो के? भाई तो के? डोकरी। काय? रात दिन कांव, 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 कांव करत रथस। हाँ। हमर घर में का होवत हे तोला पता हे? मैं का जानहूं? ते का जानबे, ते का जानबे? हमर घर दू झन बहू हे, हमर घर दू ठन महटी हे। हाँ भाई। एक ठन महटी में बइठ, हाँ। एक ठन में मैं बइठत हंव। अउ घर के कहानी का होवत हे तेला सुन। बइठ, बइठ डोकरा, बइठ। अय्या हा काया, ये बंद बंद पेट धर गे के दई, अब मोर का होही या? अई, अब तो अच्छा 6 महीना में लइका होही या। अई, दीदी के बेग में मैं डारे हंव करधन ला। दीदी, मैं फंसा रहेंव चोरी के इल्जाम में। काला ते डारे रहे? जी, ए घर में राज करे खातिर ना, दीदी के बेग में मैं डारे हंव करधन जी, मोला माफ कर दे। बढ़िया करे, मैं तोला माफ नइ करहूं। बढ़िया करे दुष्टी। नहीं मारे दाई, काबर मारे? नहीं मारे बाबूजी, नहीं मारे बाबूजी, काबर मारे बाबूजी? बेटी, ते घर ले निकले तब ले मोला दाना दाना बर तरसा हे बेटी। हाँ, हमर मन के बड़ा हाल करे हे बेटी। हाँ। ते बचा दे त बांच गे बेटी, नहीं तो कब फोकला उधर जातिस वो। दीदी। हाँ गीता। तोर बेग में ना करधन मैं डारे हंव दीदी, मोला माफ कर दे भैया। गीता, गलती तो सबो से होते रथे बहिनी। गीता, अगर सुबह के भूले अगर शाम को घर आ जाथे ना गीता, तोला भूला नहीं कह रहा यार, तोर गलती के एहसास तोला होगे ना, उही मोर लिए बहुत हे गीता। गीता, मोर डाहर ले माफी हे, चार झन दाई बहिनी मन ले माफी मांग ले, त मोर डाहर ले माफी गीता। दाई हो, दीदी हो, ए गलती ला तो मैं एक ठन नाटक के माध्यम से करे हों। हो सकथे ना, त इसने गलती तुमन अपन घर में मत करहू। हो सकथे त अपन छोटे लइका समझ के मोला माफ। हमू मन ला माफ कर दो दीदी हो, काबर कि हमन तो एला एक नाटक के माध्यम से दिखाए हन। तुमन ऐसे गलती मत करहू बहिनी हो, तुहर मन से हाथ पांव जोड़त हों। महूं पांव परत हंव दादा, मोर गलती स्वीकार कर लूं दादा। अपन बहू, बहू ला, हाँ, अपन बेटी बरोबर मान के चलबो, तब ये जीवन के कल्याण हे, नहीं पूरा फेर समय बेकार हे। ठीक हे दादा। आवव संगवारी हो, ए तो होइस हमर दूसरा कॉमेडी पारो के दिन बहुर गे। जी हाँ, बहुत ही शांति ढंग से सुघर देखे। अब आवा